मूंखे मूमल सां मोहबत थी वई आहे। इन कारी खे मां मारींदुसि ऐं हिन ॻोठ तां इहो कारो दाग हटाईंदुसि। ज़िंदगीअ में इहो उसूल ई कोन्हे, थोरी रुकावट जे करे पंहिंजो रस्तो मटाए छॾिया। तुंहिंजा दुश्मन असांजा दुश्मन वर्स थी मुंहुं ॾींदासीं। हथियारनि में बारूद भरे छॾियो, हाणे गुलशेर सां हथियारनि जी ॿोली ॻाल्हाईंदासीं। ख़बर न त मुंडी बागी जी मथां अञा लाइ घणा सिर कुर्बान थींदा। या अल्लाह मुंहिंजे बचनि जी हिफ़ाज़त कर।